जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। अब तक यूक्रेन ले 197 लोगन के वापसी होइस, 24 घंटा म नौ स्टूडेंट पहुंचिस छत्तीसगढ़। पीएम मोदी महिला दिवस बर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कच्छ म होए वाले सेमिनार आज करही संबोधित। यूक्रेन म फंसे 400 भारतीय देश लौटही, सुसेवा ले ऑपरेट होए वाले दो स्पेशल फ्लाइट ले लेके आही। यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की ला शीर्ष राजकीय सम्मान ले नवाजही चेक रिपब्लिक। यूपी म टिकैत बोलिन, मतगणना म धांधली होइस त खराब हो जाही माहौल, कहिन हालात बिगड़े बर शासन प्रशासन होही जिम्मेदार। महिला दिवस बर आज ताजमहल सहित सबो स्मारक म निःशुल्क प्रवेश, एएसआई ह जारी करिस आदेश। आज होही तीनों नगर निगम के चुनाव के घोषणा, दिल्ली राज्य निर्वाचन आयोग दोपहर बाद करही कार्यक्रम के ऐलान। चारा घोटाला म लालू के जमानत याचिका के त्रुटि हुइस दूर, 11 मार्च के झारखंड हाईकोर्ट म होही अगला सुनवाई। मध्य प्रदेश के सीएम शिवराज सिंह आइस एक्शन मोड म, छात्रवृत्ति बांटे लापरवाही म प्रभारी निलंबित, कई अधिकारी मन ला कारण बताओ नोटिस जारी करिस। विजय माल्या बर राहत भरी खबर, लंदन के आलीशान बंगला म ही रही माल्या के परिवार। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।